भाई लोग का हलवा एक बार और देखे के मिला था पावर स्टार पवन सिंह के जलवा। जैसे कि सबके पता बा आज बोलबम के गाना रिलीज भइल ह पवन सिंह के, जवना गाना के बोल बा देवघर से ले ले आई ह। साथ में एगो खेसारी लाल यादव के भी गाना रिलीज भइल ह, जवना गाना के बोल बा गजेड़ी बलम। तो ये दोनों गाना के महा टक्कर जौन बा आज चल रहल बा। तो ये वीडियो में हमनी के जानल जाई कि अभी तक 4 घंटा रिलीज भइले गाना के हो गईल, और ये दोनों गाना में कौन गाना जौन बा अभी ट्रेंडिंग में चलता और कौन गाना जौन बा अभी पीछे चलता। तो एकरा बारे में जाने खातिर रउरा लोग ये वीडियो को पूरा देखी। ये वीडियो में हम रउरा लोग के पूरा स्टेट बताएम। तो यहाँ देखी ई रहल पवन सिंह के गाना जौन की 4 घंटा में चलल बा 4,70,000, और लाइक के बात करल जा तो 86,000 प्लस लाइक ये गाना पर आइल बा। यहाँ बात कल जा अगर खेसारी लाल यादव के गाना के, तो 4 घंटा में चलल बा 1.9 लाख, मतलब कि 1,90,000, और लाइक के बात करल जा तो यहाँ लाइक बा 39,000। तो ऐसे जो बा रउरा पता लगा सकत बानी कि अभी जौन बा ये दोनों महादिग्गज कलाकार में कौना कलाकार के जलवा जौन बा अभी चल रहल बा। अभी बहुत टाइम बा, आवे वाला समय में का होई एकरा बारे में अपडेट जाने खातिर रउरा ये चैनल के सब्सक्राइब कर ली और बेल आइकन के भी दबा ले।